तो जय जोहार संगवारी हो, मैं हर आप मन के छत्तीसगढ़िया मोटा भाई। आज मैं बनाने वाला हूँ पनीर साग। पनीर साग बनाए बर संगवारी हो, पहले पनीर ला तेल में तल लेथन संगवारी हो, काबर कि एकर से पनीर के टेस्ट बढ़ जथे संगवारी हो। फिर हमन यही तेल में संगवारी हो मटर ला डाल देथन, मटर ला भी तल के निकालथन संगवारी हो, काबर कच्चा डालबो त एकर स्वाद ह कच्चा कच्चा ही संगवारी हो। फिर हमन ह प्याज अउ मिर्चा के फोरन डाल देथन, अउ एही में लहसुन पेस्ट मिक्स करके हमन ग्रेवी बनाए के तैयारी करथन संगवारी हो। ए मसाला ला थोड़ा हमन आगी वाला सेक देथन। फिर हमन ह संगवारी हो हल्दी, मिर्चा, धनिया पाउडर के पेस्ट बनाथन, अउ पेस्ट ला संगवारी हो मिक्स करके हमन ग्रेवी बना लेथन। फिर ग्रेवी बना के संगवारी हो पनीर अउ मटर ला ऐड करके संगवारी हो थोड़ा से भून लेथन, ताकि एकर मसाला के स्वाद ह पनीर अउ मटर में आ जाए संगवारी हो। फिर हमन एला थोड़ा देर भूनने के बाद एमे पानी डाल देबो संगवारी हो। फिर हमर पानी डाले के बाद हमर पनीर साग रेडी हो गे। त कोन कोन खाहू, कमेंट करके बताहू अउ सब्सक्राइब कर लो संगवारी हो। तब तक